ओम नमः शिवाय के जाप कइला से आसपास के वातावरण साफ होला आ सारा नकारात्मक ऊर्जा समाप्त हो जाला। ओम नमः शिवाय के जाप आत्मा के शांत करेला और ई आंतरिक चेतना के खोलेला। नियमित रूप से ओम नमः शिवाय के जाप कइला से कॉन्फिडेंस बढ़ेला, आगे बढ़े के जुनून सवार होला, जीवन में कुछ करे के हिम्मत मिलेला, कुछ बने के चाहत जागेला, आंतरिक क्षमता और शक्ति बढ़ेला। जे खुद के कमजोर और शक्तिहीन समझेला ओकरा के मजबूत आ शक्तिशाली बनावेला। मनुष्य सकारात्मक ऊर्जा से घिरल रहेला, डर ना लागेला, निर्भय जीवन जिएला, बुरा ख्याल ना आवेला, बुराई से बचेला, अपना आप के सुरक्षित महसूस करेला, बुद्धि बढ़ेला, दिमाग सही काम करेला, जिंदगी के मतलब समझ में आवेला। हर मनुष्य के ओम नमः शिवाय के जाप करे के चाही। ओम नमः शिवाय के जाप से अनेकों फायदा बा। अगर चांद बन के चमके के बा तो ओम नमः शिवाय के जाप करे के पड़ी। ओम नमः शिवाय के जाप से घर के भी परेशानी दूर होला। ओम नमः शिवाय के जाप जीवन में खुशहाली भर देला। ओम नमः शिवाय के जाप से भगवान शिव अति शीघ्र प्रसन्न हो जानी, अब भक्त पर अपन कृपा बरसावे लागेली।